ओ डोकरी दाई हा। हाँ। चीला दिस तेला गबर गबर खा ले, मोर बर रख नहीं सकत रहे? भूख लगत रहिस कका। भूख लगत रहिस कका। हाँ, तब ते वती जाने हे तक नहीं ऐसा का। वाह। तो कति जाने मैं रोकते हों ओला। मैं दूसरा घर में नहीं मांगत रहे हूँ। हो, तब भूख लगत रहिस त खा देन कका। खा देन कका। पर तो का लिखा है? हाँ। भांवर मरा। भांवर मरा रे। अच्छा। आज इहिचे मांगबोन। त ए गांव के नाम भांवर मारा कैसे होइस कका? वाह, भारी बात है एकदम। कैसे? कैसे भारी बात है? एक गांव में इतना भांवर, इतना भांवर, इतना भांवर, चाबे तहन लोगन मर जाए रे। नी जान भैया, हम ए गांव में। काबर? हम नी जान, हमला चाबही त मर जाबो भांवर हा। वो, मैं बतात हों ना। कैसे? एक गांव में इतना भांवर, इतना भांवर, इतना भांवर। हाँ। चाबे तहन आदमी मन मर जाए। इहिचे के मन हा? हाँ। तो? तहान एक गांव वाले मन मीटिंग करिन। मीटिंग करिस हे? हाँ। तहाने? मीटिंग करके ना रानी मधुमक्खी ल बुलाइस। रानी मधुमक्खी, मधुमक्खी मन के रानी ला? हाँ। अच्छा। ओला बुलाइस। हाँ। वो मीटिंग में आइस। ऐसे वो? पूरा भन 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 करत आइस रे। अरे दादा रे। तहन का करिस? हाँ। मधुमक्खी रानी रहिस नी? हाँ, हाँ, हाँ। तेला किहिस, देख, हमन हा तोर मंदरस ला निकालबो। अच्छा। त किहिस, मोर मंदरस ला मत निकालबे, हमन जीबो खाबो कामे? रानी हा? हाँ। अच्छा। त एमन किहिस, त फेर ते चाबना छोड़ दे। हाँ, बने किहिस हे। हाँ। हाँ, बने किहिस हे। ते चाबना छोड़ दे, हाँ। हमन तोर मंदरस ला नहीं निकालन। नहीं निकालन, हाँ, सही बात है। ऐसे मीटिंग में फैसला होइस नी। हाँ। तब ले गांव के नाम पर गे रे भंवर मरा। अरे, हाँ। ओकरे नाम भंवर मरा पड़े कका। हाँ। भंवर मरा के मन ला मैं बताओं कका। काबर? तहन तोला मारही। मोला काबर मारही? तोर भांवर ला निकालही। काबर? जतिक भांवर भांवर कहत हस ना, हाँ। इतना मारही गांव वाला मन हा, अनाप शनाप कहत हस ओकर गांव के बारे में ना, हाँ। बहुत मारही। हम तो मजाक करत रहेन रे। त इसने मजाक करथे? हैं? I am joking. Joking, joking. हाँ, हाँ। भंवर वाला माले मन हा, हाँ। तोला ठोकिंग।